घर में आवा तारी ना तो पोई पाए पदिए में ठीक ना एकदम ठुस ठुस देने पादा तारी पता ना कितना गरम मसाला खइले बड़ी तू तो बाप रे बाप कितना पादा पिया रे तू हमर मेहरारू है कि जंजाल रे हैं तोर सहूर बनल बा मुंह काट ले तन के देख ले तो कहि कि एकर मेहरारू इतना सुघर आइल बिया देख तू बोलत है तो तोर मुंह महकत एकदम कोलगेट तन कोइल कर एकदम बसात तोर मुहारी बाप जल्दी आओ आई हमारे भाषा आई हम ही पे बोले उल्टा चोर कोतवाल के डांटे ये हाल हो माने कि जल्दी चल अब ढेर मत पदिए मुंह मत बनाओ ठीक ना घर में चल ढेर बाप रे भाई ये जो पोई बुझा त तोर भैया पादेला ओइ से तू पादा तानी तर माई पदे तर पई गोड़ लगाता नहीं चाची का हाल बा गोड़ लगाता नहीं तो ठीक बिया ना देख ले बुझे बैठ नीचे पदिए मत ना चाहिए बैठ नीचे बैठ ना बैठ हां हंस मत देखा था चाची ठीक बिया ना सुंदर सुशील गोड़ लगा खाली गोड़ लगा हां चला उठ मतलब बैठ तो बालू तब ठुस देने करा तोर ना उठम पाए भो चलो उठ चलो माई की ओरी मत पा दिए चाची बाड़ी तो चाची कुछ को अली आइए ना ठीक ना ठीक चल माई हाय केने बाड़ी रे तू गोला देख आ गइले को तोर पतो ठीक ना तोर सेवा एकदम मन से धन से करी ठीक ना कोनो दुख तकलीफ होखबे ना सब सुखे बा आ सब अपने बा आ सब सुख बाटे सब मम्मी जी माई अरे के लइका कबे के गोइल बा बियाह करे अभी तक ले आइल नाही कुछ खोज खबर नहीं खे हैं का कर तरीसा कौन 12 बिजन बनाव तरीसा का ए दादा की अभी ला ना बनवली स आ ना हमर लइका के विदाई कइली स बताओ हम अबे से इंतजार करतनी कब लेके आई हमके तो समझे में नहीं खे आवत देखा हमर लइका थाकल से राइल होखी का करी हमके तो समझे में नहीं खे आवत का करते मुझे का करियो हमर फोन ना गल सब बबुआ बा कहां फोन कइला हना भी जब से गइल बन तब से तो सही के समझ में नहीं खे आवत हो का जरूरत रहे बना खिया के भेजला के हां एजा ना बन रही तो उहे ने मैंने कहतनी कि जल्दी विदा कर देल रहतन जा कुल तर तैयारी कर देले बाड़ू ना हां चलो ठीक बा लगले आइले बोलत हो खिया स चल जा देखतनी और कुछ जहन करे के बतन कर हां जा कुल को हमहु तनी जाई कुल रही आगा ना में झलगड़ी मार के चिकन कोन क देई पता ना कब ले पेशाब करे ना कुछ समझ में नहीं आवेला माने हो गइल जी माने कि का माने ई प्रकृति का देन ह जब लागे जाला तब लागे जाला करे के पड़ेला पेशाब का तू ना अरे माई हां पूछाऊ का बाप रे जी बुझा ता गोइठा सरल नियर ओए पादा तारी पोई अपना पदीना ना पदीना न पादी ना लेकिन तू तो केन किएगा न पादा तोड़ चलो मेहरारू के कर है आप कना होई हमार हो रानी तू तो स्वार सुंदरते इतना बान लेकिन पाद देलू ना तो तोर सुंदरता बहक जाला गुलाब जी से महकेला ना है का करी अब काहे के हमके अंडा खियोले रहनी अंडा काहे के तो आके पसंद ह पनीर का सब्जी खियावे काहे के खियावे बताई ना माने तो आके काहे के पसंद ह काहे के पसंद है तोरा के ना काहे के खियावे अरे माई देखी मत बाप रे बाप तू कितना पादेलू हो चल जाना ना नैहर चल जा वो जो पदी हो अपना माई बाबूजी के नैहर चल जाते हमारे माई बाबूजी के सामने मत पदी ठीक ना आपका हाल खराब हो जाए महकत अरे दादा ना पोई पाई तबे से कहले बड़े आ कहबो तो ठुस ठुस पादा तड़ू के बुझाला ना माने कि खा ले बड़ू भर के मसाला मुर्गा मसाला चाहे अंडा तनी सहूर सीख काहे के आप खिया देनी हमको पनीर का सब्जी सब केहू पा देला मरद पा देला बोली केहू ना बोली लेकिन मेहरारू के पा दे के ना चाहिए लाज शर्म अरे भाई बना बाप रे बाप पेट बड़ी एकदम आराम हो जाता है बुझाता गैस रात निकल ये जाता है खानदान का पूरा पदवा से ए तोरी खानदान का पूरा होने से चलो माने कि तू दिखा रहल बड़ू ना माने कि हम ही बानी हम ही पाती ना पोई पाई तो चोंगा बांध लो अब पूरा आवाज सुनाई भाग जा नहीं हो तो भाग जा ऐसा तर माई बाबू बिया शादी करा देला भाग देता का हो तोर मर्द है तो तनी शर्म लियाज कर तर के सामने का सुनो बिया शादी का कर बदल माने कि यार से बातार बन गेली प्यार कनी बचपन स्कूल के बचपन से प्यार त का बातार अरे माई हो दादा बाप रे बाप बैठ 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 घुस के अरे बैठ
माने कि तू का पोई पाई पदले बाड़ू हो नैहर में हिंग आई रे रे। दिनो रात खटिया पर पादत रहलू ना हो बाप रे बाप मार जाने मुंह महकता कि तोहर केतना रे तो तू कोइले बड़ी अरे हाँ? पगला हाँ, तो तुम कल बड़ी कहले रे। तो कहले केंग ने कोई दे रे बानारा मुंह महकला तोहार हमके कितना मुंह महकता रे दादा पगली के रे दादा अरे तो तुम कितना मुंह महकता रे तो अरे बियाह दादा, छी। दसवर कर कोलगेट कर मार अरे जा पुआरा तोर मुंह महकला हमके मार जा तोर के बोलो के सहूल हम बारे किस जाइल बनी हो रे तो? अरे बुजारी तोर बोले के सहूल बारे रे दोगाली बोले के सहूल बारे रे आवत नहीं रो ऐसे तोर मुंह महकेला दतुअन कोइल कर दिनो रा ठीक ना नीम को दतुअन महकीना नाम को तो ना करब हम कुछ का है बस वही बुका देख तोर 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 मुंह में मुंह ना सटाइब काहे से चुमन लाने कर ला पुआरा चुप हां तोर से मुंह ना गंदी बात सटाइब सीखेला। हां गंदी बात तू तो गंदी बात पादा तोर लाज शरम बा कि पोई पाई कइले बाड़ू घर में रास्ता भर बाप रे बाप कितना पादत का हो चाचा निमन बिया ना गोल लगा तनी देखा तो पतो है निमन बिया ना ठीक बाटे बाप रे शर्मो करत लिहाज कर चल ना, गांव में भूख लागल बाटे। ससुर बाड़ा रे तोहार ओ लागल बा कहिया तो मेरी का मसाला दाल भात ना, मार भात कहिया हम का हो चिकन चाचा खाए, ठीक बा ना ठीक बा चाचा कोई बात हम नहीं लेग पीस खाएंगे जी के लेग पीस खाएंगे ठीक बा तारा के मुर्गा हम काट के खियाई तो अगर सुनो ना एगो काम कर मुर्गा के टंगरी ना तू हमरे टंगरिया काट के लेग पीस ना बना हम लो मछली का मूड़ी खाएंगे अरे निक लगी हो महकी निमन चल बाप रे बाप ई कौना मेहरारू से हमार बिया पड़ गइल पिया से पाला पड़ गेल कौना मेहरारू से का हम करी कैसे समझाई ओकरा के ए पूजा भरती के साला देवड़िए में जाके बिया पलिहनी रहनी रेकुआ के चल गनी देवड़िए में बिया करे चल मेहरारू अगर सुंदर मिललो बिया ना लेकिन पदवासो मिलल बिया खूब पोई पाई ठुस ठुस ई तो पादतिया भोई भोई पादत घर में आवत हड़ी ना तो पोई पाई पदिए में ठीक ना एकदम ठुस ठुस देने पादा तड़ी पता ना कितना गरम मसाला खइले बड़ी तू अरे तो भाई बाप रे बाप कितना पादा तिया रे तू हमर मेहरारू है कि जंजाल रे हैं तोर सहूर बनल बा मुंह कर ले तनी के देख ले तो कही कि एकर मेरे इतना देख सुघर आइल बिया देख तू बोलत है तो तोर मुंह महकत एकदम कोलगेट तन कोई कर एकदम बसात तोर मुहारी बाप जल्दी आओ जल्दी आओ आई हमारे भाषा आई हम ही पे बोले उल्टा चोर कोतवाल के डांटे ये हाल हो माने कि जल्दी चलो अब ढेर मत पदिए मुंह मत बनाओ ठीक ना घर में चल ढेर बाप रे भाई ये जो पोई पाई पोई बुझा त तोर भैया पादेला ओइ से तू पादा तार तनी पाए पाए तो हाँ। तर माई पदे तर पाए गोड़ लगा तनी चाची का हाल बा गोड़ लगा तनी पतोई ठीक बिया ना देख ल बुझे बैठ पीछे पदिए मत खाई चाहिए बैठ नीचे बैठ ना बेटा हां हंस मत देखा था चाची ठीक बिया ना सुंदर सुशील गोड़ लगा खाली होरी गोड़ लगा हां चला उठ मतलब बैठ तो बालू ना तबो उठाओ। ठुस देने कर तोर ना उठम पाय भोय चलो उठ चलो माई की ओरी मत पा दिए चाची बाड़ी तो चाची कुछ को अली आइए ना ठीक ना ठीक चल माई हाय केने बाड़ी रे तू गोड़ लगा देख आ गइल एगो तोर पतो ठीक ना तोर सेवा एकदम मन से धन से करी ठीक ना कोनो दुख तकलीफ होखबे ना सब सुखे बा आ सब अपने बा आ सब सुख का बाटे बाड़ी सब मम्मी सुख जी? बाटे। हाँ। माई ए बारी अरे खटिया के आ काहे इतना लेट हो गइल ह बाप रे बाप अरे बैठ तो बाड़ी लागत तबो है। पादा ताड़ी तू खुश रह रास्ता भर गोड़ लगा तनी मम्मी गोड़ लगा तनी कितना पोई पाई फुकाई में फुकाई में ऊपर उड़ाई कि नीचे ऊपर बाप रे बाप बाप रे गोड़ लगा तनी बुझा त आ काहे इतना लेट भइल ह अरे तनी गरम गरम मुर्गा खाए लगल ह हमारा के फोन आ रहे घर रही त कहत मछरी बनता बैग रे है ए माई तन परहेज कोले अरे का परहेज कर नैहरे से पादा तावत अरे भैया तोहरी बस के बा सुन बका में कपड़ा अरे घूमे सुन लगा अरे विदाई होता है तब ऐसी। पादतिया आई आ नहीं। कार में बैठती है तब पादतिया भोई भाई ई पूजा भारती न देवड़िया में जाके पदिया ए जो बक्सर में आके ना ठीक ना पोई पाई कोले ना, बड़ी मैं ही- बेइज्जत कर दे तड़ू हमरा के गोड़ लगा तनी गोड़ लगा तनी हीरे माई बता का खा के बेजी मुर्गा पनीर गरम गरम पनीर खइले लेग पीस लेग पीस खइले बिया तुम्हारा ढेर लाज लगा त का मुंह ओढ़ले बड़ू देखावा पैसा चाहिए, पैसा। भौजी ना पैसा चाहिए भौजी देखावा गोड़ लगा
गोर लगत नहीं। हाँ खुश रह। बारह हम खुल गई तब नाम के क्यों देख फिर से तो- तो- जी इतनी हाँ, सुंदर हाँ, हूँ मैं क्या करूँ ठीक बाटे पानी में डूब जा ढेर पा जाती है ठुस से मैंने कह देती है धीरे धीरे बाप रे बाप एक दिखाओ पड़ी डॉक्टर की रे दादा ये तो हो जाई रे दादा हाँ देखी पादत है ना तो पाद का होलसेल दुकान खोल दे बस मार वाले तो उससे खाना बन जाई ठीक बा सब लता से भी बाप रे बाप गौरी आदमी समाज मैंने की तोरा लाज शरम नहीं खेरे रास्ता में पादा तवाड़ी तब वो पोई पाई कइले बड़ी भो एक बार तो कोई जदी भो इंगरे आवाज आई तो चोंगा बांध ले हां जो बाजेला माइका बाजर तू का बोल तोरा से बियाह के न हो गइल रे हैं भगवान जोड़ी बना के भेजले रहना चूड़ी बनवले बड़ा सुंदर बाड़ी लेकिन पादा तड़ी ना मैं सुंदरता व्यर्थ बाटे छी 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 देख सुन आज के बाद समझा देता नहीं आज तोरा के ना मसाला नहीं खाए आज के झींगा ले आई झींगा ना खाइबी मार भात खाए के बाद रोटी चटनी खाए के बाद तोरा के ना लेग पीस खाई ए का हो गई बाप रे बाप ई मरद हवे आखिर लागत कि बेहोश खइला का गोली खा लेला बेचारे मम्मी जी का हो का कह करू बैठी ना माने पागल बंद भइल बा कि नहीं के भइल बंद हो गए ई कौन सा सिखले बाड़ू अरे माई अरे बस सुना मम्मी जी का भाई एगो बात सुन ल का आज की बात से ये तार घर दुआर बाटे ठीक बा अच्छा हां ढंग से उड़ से रह आई पागल बंद कर एगो मम्मी बड़ जी। के बटल है ना बिया मम्मी जी हमके बीमारी हो बीमारी हो अयो मई अरे हो सागर जी आइए दादा हो ऐसा सागर का छोड़बू त केहू भी बाप रे इतना हो सागर जी अरे बाप रे ओमज हो गइल बा हाय रे दादा कितना बढ़िया बनी के हो सा मम्मी जी हाँ यो दादा का हो गइल भाई बड़ा दीदी जी दीदी जी सब के बेहोश हो गए कुछ पोते नहीं कि चलो किसे हंसी बोली दीदी जी इतना थी कि मटकी सूत गई का हो गइल? नमस्ते तो अरे नमस्ते करबू। अरे माई कपड़ा में मारने वैसे गैसा गई छोड़ दे आ होय का टपरा परल बड़न जा पटा रे। हां बेहोश के वाला गोली खा लेना जा का क देले है रे के बेहोश हो गेलन जा। अरे माई ओ ये दादा आई मम्मी जी उठ जी। अरे उठ जी ना बस करबू मार बुझा तक आइल बड़ू दीदी जी एबर हम मुर्गा बना मोइला खा के छी का हो गला बस चुप रह। अरे माई ओहो बाप रे बाप तीनों का तीनों गोड़ा बेहोश ई जब जब हमसे झगड़ा करियो सुनो तो अब तब गैस छोड़ दे और तो अब तब बेहोश हो जियो से कितना बड़ी में जादू बटे न हम जातनी बड़ी लाइटिंग में बैठब अब फ्रेश हो के आइब बाय।